जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं आप मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली मा पढ़ाए के प्रयास करथौं। तो संगवारी हो, हमन हा पहुंच चुके हैं कक्षा 7वीं के अध्याय 5 मा, जेकर नाम है कोष्ठकों का प्रयोग। ओकर अंतर्गत प्रश्नावली क्रमांक 5.2 के हमन प्रश्न क्रमांक 5 ला आज हल करबो, ठीक है। तो संगवारी हो, प्रश्न ला हल करे के पहली मैं आप मन ला एक सूचना देना चाहत हौं कि यदि आप मन ला मोर छत्तीसगढ़ी बोली ला समझे मा जरा भी परेशानी होथे, तो आप मन ये वीडियो ला हिंदी भाषा मा भी देख सकत हव। ओकर बर वीडियो के आप मन डिस्क्रिप्शन बॉक्स मा जाओ, ओमा आप मन ला लिंक दे हवय कि आप मन ये वीडियो ला हिंदी भाषा मा देख सकत हव। ओमा आप मन क्लिक करहू तो ये वीडियो आपके सामने हिंदी भाषा मा चालू हो जी, ठीक है। तो आओ संगवारी हो, ये प्रश्न ला हमन हल करथन। तो प्रश्न क्रमांक 5 का बोलथे, 30 ऋण 15, ओकर बाद कोष्ठक के अंदर लिखा है 4x ऋण 2y को सरल कीजिए, ठीक है। सरल करे के अर्थ है, ये जो व्यंजक लिखा है, एला एकर सरलतम रूप मा लिखना है। दूसरा तरीका से बोलौं तो एकर कोष्ठक ला हल करके लिखना है, ठीक है। तो सरल कीजिए करके प्रश्न बोलत हवय, लेकिन ये मा सरल करे लायक कुछ नहीं है, खुद ये ह सरल हवय, ठीक है। तो आओ, जो मैं आप मन ला बोले हूँ कि कोष्ठक ला हटाना है, तो आओ हमन कोष्ठक ला हटाते हुए ये प्रश्न ला सरल करथन। तो संगवारी हो, एकर बर आप मन एमे लिख लू हल, ठीक है। हल के बाद बेहतर रही एक बार प्रश्न ला आप मन अउ लिखव, ठीक है। ये हा उत्तर लिखे के बहुत ही अच्छा तरीका माने जाथे, ठीक है। अब देखव, ए मेर 30 है, एला लिख दव, ठीक है। अब देखव, ये कोष्ठक ला हटाना है, ठीक है। तो कोष्ठक के बाहर संख्या हवय ऋण 15, कोष्ठक के अंदर संख्या हवय कतका? धन 4x। तो मैं आप मन ला हमेशा बताथौं कि यदि कोई चिन्ह हवय, ठीक है, अउ कोई संख्या हवय, ठीक है, अउ ये दोनों के बीच मा कोष्ठक है, ठीक है, यहू डहर कोई चिन्ह है मान लो, या फिर कोई संख्या है मान लो, ठीक है, दोनों के बीच कोष्ठक है, ओला हटाना है, त ओमेर कौन से क्रिया होथे? गुणा के क्रिया होथे, ठीक है। जब भी कोष्ठक हटाए जाथे, गुणा के क्रिया होथे। तो ये मेर का समझ आथे कि ऋण 15 अउ धन 4x के गुणा होही। तो आओ एकर गुणा करन, तो ऋण 15 अउ धन 4x, ठीक है, इकर का करना है? गुणा, ठीक। तो देखो, चिन्ह के गुणा हा चिन्ह से होही, ठीक है। तो ऋण अउ धन के गुणा का होथे? ऋण होथे, ठीक है। अउ ये 15 के गुणा ये 4 मेर होही, तो 15 चौक का हो जाथे? 60, अउ ये मेर x है, एकर सेती x, ठीक है। तो ऋण 60x, तो एमे लिख देथन ऋण 60x, ठीक है। अब का होही, ये ऋण 15 के गुणा हा ऋण 2y मेर होही, ठीक है। तो एमे ऋण 15 के गुणा हा ऋण 2y मेर होही, ठीक है। तो चिन्ह के गुणा हा आपस म होही, तो ऋण अउ ऋण के जब गुणा होथे त का मिलथे? धन, ठीक है। याद रखू, ऋण अउ ऋण के गुणा धन होथे, ठीक है। अउ ये 15 के ये 2 मेर गुणा होही, तो 15 दूनी कतका होगे? 30। ए मेर का है? y, तो का मिलिच? धन 30y, ठीक है संगवारी हो। तो देखव, एला एकर आगे हमन सरल नहीं कर सकन, ठीक है। देखव, x हवय, y हवय अउ 30 हवय, तो ये जो संख्या हवय, ओमन सजाती नहीं है, न एमा जुड़े अउ घटे के क्रिया हो सकय। तो एकरे सेती आप मन हा इही ला अपन आंसर, उत्तर समझव, ठीक है। तो संगवारी हो, ये तरीका से ये जो प्रश्न रहिस हे, बहुत ही आसान रहिस हे, केवल कोष्ठक ला हटाना रहिस हे, जो कि सरल करे बर बोले रहिस हे, जो कि आपके सामने हो चुके हे। तो संगवारी हो, बहुत ही मेहनत लागथे एक ठन वीडियो ला बनाए बर, ठीक है। आप मन मोर मदद जरूर करहू ये वीडियो ला गरीब अउ जरूरतमंद लइका मन तक पहुँचाए म। तो ठीक है संगवारी हो, मिलथन अगले प्रश्न के साथ, तब तक के लिए राम राम, जय जोहार अउ जय छत्तीसगढ़।